कहता है, ए बेबे भटियारी, पहले तुम अपने इस राजा के पास जाओ और उनसे विनती और प्रार्थना करो, के पता कि वो तुम्हारे बेटे की जिंदगी बख्श दे और तुम्हारे बेटे के बदले में और किसी ने भेंट में भेज दे। अगर फिर भी वो नहीं मानता है तो उसके बाद में देखा जाएगा, लेकिन ये पक्का वादा रहा कि मैं तेरे बेटे इंद्रमण ने भेंट में नहीं जाण दूंगा। भटियारी चली जाती है राजा श्याम धाम के दरबार में और जाकर फरियाद कर लगी। और यहाँ का हवाला क्या लिखा, इस रागनी के माध्यम से सुनिएगा क्या कहती है। बोलियो सासू नणद जठाणी कोन्या। ओ मैं ते बेटे पे दिन तोड़ूं सूं। वचन कदे झूठे ना। कच्चे गेहूं खेत में सूखे, रास हुई और उठे ना। मेरा बेटा के मरण जोग सै, के दांत दूध के।